विद्यं दनकवर्जनोमिसल्योबाणवागमुता अनेसन्नस्येषव आवरुस्नि संगतिः याते हेतर्मेढुष्टमां स्ते बभूवतेदनुहोदयास्मान् विश्वदस्त्वमेक्ष्मया परभुजा नमस्ते स्वायुधायानातदाय दृष्णवे उपाभ्यामुततिरमो बाहुभ्यां तमधन्वने परिते धन्वनो हेतरस्मान् प्रणक्त विश्वतः अथो यशुविस्तवारे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो वसूनां पतये नमो नमः सत्पिञ्जराय त्रिषेमदेवदीनां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगदानां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्द्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारपुस्फुरताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दये